तहे मर्दन के कम चिंता रहला हो महतरियन के ढेर चिंता रहला त कहली सब बिहान ए बाइना ए हन सुन त जब बुआली त कहली का जी का कहतनी कुछ निमन कह हमरा पूर्व शक से बड़ा डर लागेला त ई कही एगो बात जननी हो तू कही हां जननी है त देखलू मूड़ी गड़ा के चलत रहलिया अब बुझाते न लेके संकांड कोरी तले इतना सुनत भाई तीसर की मेहरारू चलिए त ई कही का जी का बतियावत नीलू तू कही बाप रे बाप आवत ये जा ख्याल न करे इहे ओकर घरे चाली आवेली ई जानते नहीं खी त हाउ कहली एमे खेल का करे का बाजी ओकर खानदानी कुल चलल आवता उहे कहला सकर फुआ उहे कहला आई अगला प्रस्तुति भैया लगा दीजिए समय कम है।